राम राम भाई, सारे भाइयां नै स्वागत आप सभी का एक और नए ब्लॉग में। तो भाई उम्मीद है कि आप सब ठीक ठाक होंगे और भाई भगवान आपको खुश रखे। तो भाई हमारा ब्लॉग पसंद आए तो चैनल को सब्सक्राइब करियो और लाइक करियो। रोनित की मम्मी। राम राम जी, मेरी तरफ तै भी सारयां नै। मैं करूँ सब्जी की तैयारी। आलू की पतली सब्जी बनाऊंगी। आलू उबाल रखे हैं, प्याज काट दिए, हरी मिर्च काट ली, टमाटर काट लिए, इब लहसुन छीलूं हूँ और फिर लाऊंगी तड़का, रोटी बनाऊंगी। बुड्ढे का जो आलू वाला घोलिया। हाँ, आलू वाला घोलिया। अपनी दादी का आखदी। हाँ। हाँ, या तो आलू का घोलिया बना लिया। सही बात। लागे उस फाड़ी वाली सब्जी तै या आलू वाली पतली सुआद लाग्या करे। फर्क हो, मन्नै तो या बढ़िया लाग्या करे फाड़ी वाली तै। हारे में धर दिया करदे बुड्ढे तो। सीधा। मैं भी धर दिया करदी हारे में। फिर आज पाछै आई ध्यान में। और बहुत बढ़िया बना है। ले भाई, नलके आ रहे हैं और गली में कर दिया तड़का। रेत बहुत उठा है, सारा दब जाएगा। अब ना बंदरी को उठाऊं वरना आगे। और इसकी मम्मी भी लागी काम, टंकी साफ करने लगी। और इसका मैं बरसात का पानी घल घल के जी हे हो रहे थे। अच्छा। हाँ, अरे यार, ऊं तो भरी रहे, आज रेत रही थी, 2-3 दिन में आए हैं नलके। ठीक है। ये भी इसने ड्राम भर दिया गायां खातर। हाँ, गायां खातर ड्राम भर दिया। और इसमें तो मैं निचोड़्या करूँ कपड़े। जिस दिन नलके नहीं आवे, और नहीं नलके आवे, जब नलके चल दिया निचोड़्या करूँ कपड़े, जुकर बीरवार नै धोंदी कोनी। बीर काम आ जाए। अब तेरी धुगी ओड़ धर के यार परते। लाड़ी बारिश तो हो जे है। रेत जम रहा है। हाँ, टंकी के नीचे रेत। पीछे नहीं आवे। अपना घेर का। हाँ, बता दे। बस, ये भरती। सुना ये रोनित की माँ? हाँ जी। बन गया घोलिया? बन गया, रोटी भी बन गई, घोलिया बन गया। अच्छा। हाँ, दो रोटी छोड़ी बस बाबू की। खा लो। ले भाई, बन गया घोलिया आलू का, खाना रोटी। ये क्या सब्जी ले ली? कुंदरा की? कुंदरा ले लिया जी। अच्छा। कुंदरा की सब्जी बना लेंगे हरी। चुंड्या है यू ही। माँ ने लिया था, तोरी भी ले ली साथ में। अच्छा। और साथ में ये ले लिया तोरी की सब्जी। ठीक है। शाम ने फिर कुंदरा की सब्जी आज? देखो भी, बाबू तलिया नहीं खाओगा तो। अच्छा। नहीं, सुबेरे बनावांगे। सवेरा। जी। रोनित की मम्मी तो लाग गई पोचा लगाण रोटी खा के। और रोटी खा ली जी। बर्तन साफ कर लिए और बस पोचा लग गया। इब सारा बन गया काम और इब कर लेंगे आराम। आपने किसा लग गया रोनित के पापा घोलिया? नहीं, जमा स्वाद लग गया। अच्छा। हाँ, बढ़िया बन रहा है। बढ़िया बन रहा था। कई दिन में चीज बनवा, बढ़िया बना है। बढ़िया बना है। हाँ। सब्जी में मिर्च कम थी। हाँ, भतेरी थी, मेरा तो मुंह जल गया। अच्छा। और फूका ही जमा। आप कम खाओ। कम खाऊं मैं तो। बाकी सही बन रहा था। हमने तो लागी नहीं घणी मिर्च। हमने कोन लगदी। आगे रंग स्कूल में करा। हाँ पापा, राम राम भाई सारा ना, मेरी तरफ से भी। तो भाई आज तो भूख लाग रही है तकड़ी। मैगी बनवा ली पापा, मेरी मम्मी भाई। बनवा ले। मैगी बनवा लिया। यो बाकी सा दे रहा। बाकी क्या लड़ा दे रहा है? ओहो, मैं प्रेस गिर रहे हैं। काढ़िए कोनी यार। देखो भाई, आज का उज्जवल भविष्य है, प्रेस भी भूल गए। काढ़ के धर दिया इसने भी, और कह दिया मेरी मम्मी ने मैगी की। कह दे। मम्मी, मैगी बना दे। बनाऊंगी, सुबह तो सेमी बना के ले गया था, ये मैगी। वो रोटी भी खा लिया कर। ना, रोटी नहीं खानी चाहिए। क्यों के? सेमी ले गया था, बना के सुबह के। बना दे, मैगी बना दे। बढ़िया लगती है भाई, सेमी भी, मैगी भी। और मेरा खातर बना दे सेमी। मैं तो सेमी खाऊंगा, मन्ने सेमी स्वाद लागे। अलग अलग चीज क्यूकर बनाऊं, आज तो आप भी मैगी खा लियो, सुबेरे बनाई थी सेमी। ना, मेरे तो सेमी बना दे। सेमी the best. Press कर लियो, मैं सो दिया तो। अच्छा। प्रेस बने दे नहीं का वो। लेके तो मुझे फोन देख के नहीं है। कोई नहीं। मेरी मम्मी देखो, मैगी बनाई। और छौंक लाके बनाई है, बन तो जाई पानी में भी। अच्छा। फिर छौंक लाई और भी स्वाद लाग गया। ना, ठीक है। हाँ, प्याज टमाटर भून के घी में और पानी गेर के, पानी उबलन लग गया पाछे मैगी गेर दे। ये और टेक दूंगी उस दूसरा चूल्हा पे और सेमी और बना दूंगी आप खातर। और वो तो दो हलवाई लाग रहे हैं। और के? आप बोले सेमी खाऊंगा, रोनी तो बोले मैगी खाऊंगा भी, तो दोनों मन लगाना पड़े। ये छौंक दी थी मैंने पहले। अच्छा। फिर इसका तगाजा नहीं डट रहा। रोनी तो जानू कई साल का एक्सपीरियंस है मैगी बनाने का ना। बस बन गई है, पानी है सूख जाएगा मड़ा। पानी सूख दे। सीधा धर इसने। हाँ। और ये देख, नूडल। बन गई। बन गई। आप वाली। भाई, हमारा खाना हो गया है तैयार दोपहर का, मैगी और सेमी। ये पूरी प्लेट भर रहा है। पसंद आई से ना चटपटा, सारी चीज तो कौन खांदा यू, मैगी, मैगी खुश होके खावा। अपना हो गया खाना तैयार है। चला, बाय। पीछे जाएगा। टीवी देख रहा, देखदा खाओगा। नहीं खानी। और मन्ने बढ़िया लगी। पतीला जमा पूंज के खा लिया। मैगी का तो बोरा नहीं छोड़्या। और मेरी भी बन गई सेमी, आ गया हो खान। अब मेरी भी सेमी तैयार हो गई है, डाल दी है थाली में, खूब ठंडी हो जाएंगी, खा लेंगे। अब दोबारा फिर लड़के आ गए हैं, पानी के भर लिया। अब टब रोनित की मम्मी कपड़े धोगी। टब टब भरने तीनों। भर गए भी है तो बंद कर दूं। और नहीं, जरूरत कोनी मोटर की चलाने की। अच्छा, अच्छा, ठीक है। ले भाई, ये मोटर चालू है हमारी, लड़के आ रहे हैं। ये बटन ला रखे हैं, तो बंद हो जाए मोटर। ये होगी बंद। तो भाई, यू खा लिया, जमा ठंडी होगी है, पानी पूनी के लाग गया भरने, तो इतना जमा ठंडी होगी। देखा खाए किसी बन रही है। जमा मोआ बन रहा है। ये कई बार तो इधर ही रही नहीं। हाँ, दूध कई बार उबला है ना, हाँ, हाँ। तो मोआ तैयार हो जाए है। कि इसमें घी गेरया जावा शुरू में। हाँ, शुरू में देसी घी में फ्राई कर ली ना। हाँ, मोआ हो जाए। मोआ हो जाए। अब गौ माता है पानी पीने। और रोटी खुआ जा। ले। जाओ गौ माता की। ना भाई, वो ढिंगा आ गया छत पे। घणे दिन में आया पक्षी बा म्हारे कानी। ना भाई, यो शाम हो गई है। के टाइम हो गया? 7:45 हो गए जी। 7:45 का टाइम हो गया। और रोनित की मम्मी लाग रही खाना बनान। दिखावा के बना रही है आज खाना में। क्या सब्जी बनाई है? तोरी की बता। तोरी की है? हाँ। घाले तेरी दादी घाले के? हाँ। घाले, ये। दलिया कौन बनाया आज? दलिया कौन बनाया? ठीक साथ रोटी खा लेंगे। और? रोटी दे दे इसने। ले, दे दी दादी ने। दादा ने भी पूछा ही। दादू ने पूछा ही है। पापा। हाँ भाई। मेरे दादा ही मंगाओ रोटी। मंगाओ है? हाँ। घाल ले। घाल लो। घाल रखी मैंने तेरी मम्मी ने देखी है। घाल ले रखी है। दिया भी। दिए एक बार। जा। थोड़ा ये फिर खा लिए रोटी। ठीक है। दिया? हाँ पापा, दिया। ठीक सै। ये किस जा रहा है साइकिल लेके? खेलण जा रहा था डेरा में, बालक खेल रहा वॉलीबॉल, मैं भी खेल्या। अच्छा। हाँ। ठीक है। तो खा ले रोटी। रोटी बन गई है। तो भाई, आज के लिए इतना ही। कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के साथ। तो हमारी तरफ से हाथ जोड़कर राम राम। अगर आपनै ब्लॉग पसंद आया तो लाइक और सब्सक्राइब जरूर कर दियो। धन्यवाद।